परमेश्वर जो प्यार चैनल में तव्हांजो स्वागत है मुंहिंजा प्यारो। पिछले ॾींहंनि में असां हिन ॻाल्हि खे ॾिठोसीं कि ग़लती त असां कई आहे, पोइ हो परमेश्वर धरतीअ ते अची करे असांजी सज़ा छो भोगे। अन मुंहिंजा प्यारो, इन ॻाल्हि खे असां परमेश्वर जो प्यार चैनल में वञी करे क्लियर कयो आहे, ॾिठो आहे इन सवाल खे। अगरि जे तव्हां चाहियो त परमेश्वर जो प्यार चैनल में वञी करे ॾिसी सघंदा आहियो कि इहो केॾो ज़रूरी हुयो कि हो परमेश्वर धरतीअ ते अचे ऐं तव्हांजे ऐं मुंहिंजे सज़ाऊं गुनाहनि जी सज़ा पंहिंजे मथां खणे ऐं असांखे आज़ादु करे। मुंहिंजा प्यारो, उनखां पोइ असां हिकु सुवालु उथारियोसीं कि परमेश्वर जेको आहे उहो त राजाउनि जो राजा आहे, मालिकनि जो मालिक आहे, पंहिंजी मर्ज़ीअ जो मालिक आहे, ऐं हो चाहे त ईअं ई छो नथो माफ़ु करे सघे। केरु उनखां सुवालु पुछंदो? मुंहिंजा प्यारो, इहो सुवालु जेको आहे उहो इन जे करे थो अचे पियो कि हो हुनखे केरु पुछण वारो आहे, हो त ईअं ई माफ़ु छो नथो करे सघे पियो। इहो इन जे करे आहे छो कि परमेश्वर जे बारे में जेको ज्ञान आहे उहो असांखे सही तरह सां कोन्हे कि परमेश्वर जेको आहे उहो पवित्र परमेश्वर आहे। माण्हुनि खे इहो ज्ञान कोन्हे कि परमेश्वर जेको आहे उहो पवित्र परमेश्वर आहे। उन्हनि खे इहो ज्ञान कोन्हे कि परमेश्वर जेको आहे उहो कॾहिं बि ग़लति नथो करे सघे पियो, कॾहिं बि उहो अन्याय नथो करे सघे पियो। मुंहिंजा प्यारो, छो माण्हुनि खे इहो ज्ञान कोन्हे कि परमेश्वर जेको आहे पवित्र परमेश्वर आहे, उहो ईअं ई माफ़ु नथो करे सघे पियो, उहो कुझु बि ग़लति नथो करे सघे पियो। मुंहिंजा प्यारो, उहो इन जे करे छो कि उन्हनि खे कॾहिं इहो ॿुधायो ई न वियो आहे कि परमेश्वर जेको आहे उहो सचो परमेश्वर आहे, उहो पवित्र परमेश्वर आहे। असांखे जेको ज्ञान परमेश्वर जे बारे में ॾिनल आहे मुंहिंजा प्यारो, उहो इहो आहे कि उहो त चोरी करे सघे थो पियो, उहो त चीटिंग करे सघे थो पियो, उहो त कूड़ बि ॻाल्हाए सघे थो पियो, कंहिंजो भलो थियणो हुजे त उनजे लाइ कुझु ग़लति बि करिणो पए त उहो ग़लति बि करे सघे थो। इहो ई ज्ञान जेको आहे अॼु की तारीख़ में धरतीअ ते परमेश्वर जे बारे में माण्हुनि खे आहे। इन जे करे उन्हनि खे इहो सुवाल थो अचे पियो कि परमेश्वर त असांखे ईअं ई माफ़ु करे छॾींदो, असां वञी थोरो रोईंदासीं, गिड़गिड़ाईंदासीं, परमेश्वर चवंदो माफ़ु न। मुंहिंजा प्यारो, अगरि जे उहो ईअं ई माफ़ु थो करे छॾे त मुंहिंजो सुवालु आहे कि छा उहो अन्यायी न थी वियो? मुंहिंजा प्यारो, सोचे ॾिसो थोरी देरि जे लाइ, हिकु न्यायाधीश जेको कोर्ट जे अंदरि वेठो आहे ऐं उनजे साम्हूं कंहिं गुनहगार खे खणी थो अचो वञे, वठी थो अचो वञे पियो, ऐं उहो थोरो गिड़गिड़ाए थो, थोरो रोए थो, इन जी वजह सां उहो जेको न्यायाधीश आहे उहो हुनखे चए कि हा ठीकु आहे, हिनखे ईअं ई माफ़ु करे छॾियो, छो कि ही रोए थो, छो कि ही गिड़गिड़ाए थो, त छा उहो अन्यायी न थी वेंदो न्यायाधीश? मुंहिंजा प्यारो, उहो अन्याय थी वेंदो मुंहिंजा प्यारो। पर बाइबल जेको ॿुधाए थी पई परमेश्वर जे बारे में उहो इहो आहे कि उहो कॾहिं बि ग़लति न करे सघंदो आहे, उहो कॾहिं बि अन्याय न करे सघंदो आहे, उनजे अंदरां कुझु बि ग़लति कोन निकिरी सघंदो आहे, उहो हिकदमि बेदाग आहे। पर छो कि माण्हुनि खे इहो ज्ञान कोन्हे, इन जे करे उहो इहो सुवाल था उथारनि पिया, हो त ईअं ई माफ़ु करे छॾींदो। मुंहिंजा प्यारो, अगरि जे सोचो थोरी देरि जे लाइ, अगरि जे परमेश्वर पाण ईअं ई ग़लतियूं कंदो रहे, अगरि जे पाण परमेश्वर छल करे, चोरियूं करे, माफ़ु करे छॾे, त सोचो थोरी देरि जे लाइ उहो असांजो पोइ न्याय कीअं कंदो, है न? असां न्यायाधीश जे साम्हूं वञी करे बीहंदासीं, हिकु ॾींहुं असां सभिनि जो न्याय थियणो आहे। असांजे दिलि जे अंदरि इहा ॻाल्हि आहे, भले असां ग्रंथ पढ़िया आहिनि की कोन पढ़िया आहिनि, त बि असांजे दिलि जे अंदरां इहा ॻाल्हि आहे। ऐं कॾहिं असां खां ग़लति थींदो आहे न, त असांजे मुंहं मां हिकिड़ो ॻाल्हि निकिरंदी आहे कि तोसां परमेश्वर पुॼंदे, परमेश्वर तुंहिंजो न्याय कंदे। हिन जो मतिलबु आहे कि असांजे दिलि जे अंदरि आहे कि असांजो परमेश्वर न्याय कंदो। थोरो सोचो, अगरि जे पाण परमेश्वर अन्यायी आहे, उहो ग़लति आहे, उहो पवित्र कोन्हे, त उहो असांजो न्याय कीअं कंदो? मुंहिंजा प्यारो, उनजे अलावा ॿियो पाण हिकु सुवाल थो अचे, अगरि जे परमेश्वर पाण ग़लती करे थो सघे, पोइ त मूंखे 1000 ग़लतियूं करण जी अनुमति आहे, छो कि हू परमेश्वर थी करे ग़लतियूं थो करे, त पोइ मूंखे उहो कीअं रोके सघंदो आहे? ऐं मुंहिंजा प्यारो, मुंहिंजो सुवालु आहे, अगरि जे पाण परमेश्वर ग़लती थो करे पियो, त उहो मूंखे कीअं बचाईंदो, है न? मूंखे कीअं ज़मानत ॾेई सघंदो आहे, है न? त मुंहिंजा प्यारो, इहे सुवाल त तॾहिं था उथनि पिया जॾहिं इन ॻाल्हि ते अचे पई कि परमेश्वर जेको आहे उहो ग़लतियूं करे सघंदो आहे, परमेश्वर जेको आहे उहो पवित्र कोन्हे, उहो अन्याय करे सघंदो आहे। पर बाइबल जेको परमेश्वर जे बारे में ॿुधाए थी मुंहिंजा प्यारो, उहो ॿुधाए थी पई कि उहो पवित्र परमेश्वर आहे, उहो कॾहिं बि अन्याय कोन कंदो, उहो कॾहिं बि ग़लति कोन कंदो। मुंहिंजा प्यारो, थोरी देरि लाइ सोचो, अगरि जे तव्हां सां ईअं थिए त तव्हां सां कंहिं ग़लति कयो हुजे ऐं तव्हां न्यायाधीश ते गुहार लॻाई हुजे, चयो कि मूंखे न्याय खपे, ऐं उहो न्यायाधीश उन गुनहगार खे ईअं ई माफ़ु करे छॾे, त तव्हांजे दिलि ते छा बीतजंदी? मूंखे ख़बर आहे तव्हां चवंदो न, न्याय थियणु ज़रूरी आहे। उअं ई मुंहिंजा प्यारो, परमेश्वर बि चए थो न्याय थियणु ज़रूरी आहे। हुन बि सज़ा ॿुधाई गुनहगारनि जे मथां, उहा सज़ा इहा हुई कि सज़ाए मौत, बसि हुन सज़ा ॿुधाई। ऐं बाइबल जेको रस्तो ॿुधाए थी हुन में इहा ॻाल्हि आहे कि बसि हुन सज़ा खे उहो पाण खणणु अची वियो, छो कि उहो पीउ बि आहे, हुन प्यार बि थो करे पियो। उहो अगरि जे ईअं ई माफ़ु कंदो त उहो अन्याय थी वेंदो, हिन जे करे हुन सज़ा ॿुधाई
ऐं प्यार बि ॾेखारी। मुंहिंजा प्यारो कहिड़ो अनोखो रस्तो बाइबल ॿुधायो आहे, है न। त इन ॻाल्हि खे असां ॾिठोसीं कि परमेश्वर ईअं ई माफ़ कोन थो करे सघे, छोकी उहो अन्यायी कोन्हे, उहो पवित्र परमेश्वर आहे। मुंहिंजा प्यारो, ईंदड़ समय में असां हिन ॻाल्हि खे ॾिसंदासीं जेको सुवाल हुयो कि हिकु यीशु मसीह हेॾनि माण्हुनि जे लाइ कीअं काफ़ी आहे, अकेलो हिकु माण्हू हेॾनि जी सज़ा कीअं खणी सघंदो आहे। इहो तव्हांजे दिलि में ज़रूरु सुवाल ईंदो जेॾी महिल असां ॾिसूं था कि बाइबल छा थी रस्तो ॿुधाए पई। ईंदड़ समय में असां हिन ॻाल्हि खे ॾिसंदासीं। परमेश्वर तव्हांखे आशीष ॾे।